सामळ प्यारे भाइयो, आज रोजो ये कार्यक्रम कैलासवासी सोनाबाई लालसिंग आडे ये याडीन देवाज्ञा की जेन आज 13 दन वेगे। वा वा। हा, 15 दन वेगे। हा। देखनी बा। अरे वा। ही याडी तांडो छोडन चलेगीच। हा। गण गोत छोडन चलेगीच। चलेगी, चलेगी। जेन आज 15 दन वेगेच। शाबास। आणि हा, हा। ये आडे परिवारे पर्या दुखेरो डोंगर कोसळगोच। अरे बाप। ये दुखे माई सुख मळासाठी। हा। हामेन हरिनामेन साथ देवाळ। अरे वा। हरिभक्त पारायण उज्ज्वलाबाई। वा। ये भी आत उपस्थित वेगेच। गामे गामे लोक भी आवगेच। हाव नी। वा वा। इंदु शोकाकुल लालसिंग रुपला आडे। ये याडीरो मालक छ। बबन लालसिंग आडे, सुधाकर लालसिंग आडे आणि शेषराव लालसिंग आडे। असे ब्रह्म विष्णू महेशेसरीक तीन बेटा छ। करण हा, हा। सेवा भाया, जेता भाया, सामकी याडी। वा। जगदंबा याडी। हा। सेन हारो भरोरो काढ्या वसंतराव नायकडा। अरे वा। इंदुर पाव दर्शन लेवचू, मारे कार्यक्रमे सुरुवात करूचू। शाबास। करू प्रार्थना सेवालालेन, आई वाळेन, टुरी वाळेन, भाया जो रे मारे भजनेम, तू आताळीन लगा भजनेन पार। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। कैलासवासी वसंतराव नाईक की जय। गुंडा बापू महाराज की जय। स्वर्गवासी उमाजी दादा की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सेवा भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। सेवा भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। सेवा भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। सेवा भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। सेवा भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। सेवा वेताणी भीमा नायके घर आयो। वा वा। सेवा वेताणी भीमा नायके घर आयो, 3000 गौधन चरायो। गोर माटी रो दाता रे प्रभु, इद हमारी गीता। भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। ये भजने बदल कांताबाई शिवलाल चव्हाण, काय जी? सामत दादा वडांगळी, इंदु समती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हाव काय? हा। करण? हा। हाव। सेवा भजो कोई जेता रे प्रभु। इज हमारी गीता। अरे तम सेवा भजो। हा वा। तम जेता भजो। हाव रे, भजो, भजो। तम रामराव भजो। हा, भजो। ई आपण गीता छ। ई गीता छ, भजेरो काम छ आपणो। येन भजू लागच। जरूर पिला। आजिक सेवा भाया काम काय कीधो? काई रे? सुरी राजारी रे नाव लगायो। सुरी राजारी रे नाव लगायो, संकटे माईती भार काढले गो। गोर माटीरी चालतो पसता रे प्रभु, इद हमारी गीता। आहा। भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। सेवालाल महाराज की जय। वीणावाळी माऊ आवे रे। तोन भलाऊ कोवळारी मावे। कोवरा छोड तारी नजर दिया दोए हो राहे। ए कोवळारी मावे रे आगे जा। तोन भलाऊ मारी मावे। उमरी छोड तारी नजर दिया दोए हो राहे। ए उमरी मावे, हा, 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 हा। तोन भलाऊ जलमेवाळी मावे। मन जलम दे तारी ना भजन बोलाई हो राहे। ए जलमेवाळी मावे। आणो लागर आजे करिया मारे हो राहे। ए बेटे अजे रे हर देवा, चार सूते अजे रे सपने मा। ए जगमग जोते जगाए मेरे मा। ओ, ये भजनेबद्दल धोंडू किसन राठोड इंदू सामती 51 रुपयाचा प्रेम भेट, धन्यवाद। वा। ज्ञानेश्वर पंडित राठोड इंदू सामती 51 रुपया आणि बालासिंग मोहन आडे इंदू सामती 51 रुपयाचा प्रेम भेट, धन्यवाद। बापूरल। हा। कांताबाई शिवलाल चव्हाण, सामत दादा वडांगळी इंदू सामती 11 रुपयाचा प्रेम भेट, धन्यवाद। देख नी, हा। चराचरेम वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। शाबास। देख बा। हाओ। सेवा भाया पेलो भजन लिदो। लिदो, लिदो रे। काई के लागो? काई रे? तोन हाक मारू सगुना मावेली। ले जा रकाड मेरी माया। कारण आपणे सेवा भाया बिना देव छेनी। छेनी, छेनी रे पिला। आणि पोरा बिना काशी छेनी। छेनी रे। कारण मन वंदन करू लागच। वा, वा, वा। ए सेवा भाया। आओ। तार गोर तोन धोकेन आयच। जरूर रे। कारण भजन काय केवच? तार गोर आये तोन धोकेन रे सेवा रे भाया आंखी भरन देखेन। गड पोरा मा तो टेकेन रे सेवा रे भाया। आहा। तार गोर आये तोन धोकेन रे सेवा रे भाया आंखी भरन देखेन। गड पोरा मा तो टेकेन रे सेवा रे भाया। ए नावाले गोपाळाली धोकेन रे। ए भवसागरे मा रुकी मारी गाडी, रुकी मारी गाडी। लगाए वाळो बापू। गोरूरो नावाडी, गोरूरो नावाडी। एना लोटा दे दो झोके, झोके तीरा सेवा रे भाया। गड पोरा मा तो टेकेन रे सेवा रे भाया। आहा। हो। अँड वकील राजू विष्णू आडे। हा। आणि अरे वा। विजू विष्णू आडे। हा, हा। इथं दोई सामती 51 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। काय केला भजन? काय रे? तार गोर आये तोन धोकेन रे सेवा भाया। आंखी भरन देखेन। गड पोरा मा तो टेकेन रे सेवा भाया। नाव लेजो परली टोकेन। ए सेवा भाया। आहा। ई मार बारकीस गाडी छ। एन परली काट लेंगा द। ई मार बारकीस नाव छ। ए लोट द, कुणालेर गाडी बारकीस छ। हाव नी। लुना छ, लुना। कोण? हा, लुना। लुना? बारकी स्कूटी। हाव। पान टपरी। करण? हा? तो प्रार्थना करू छु। मोटी मोटी होलसेल दुकाने रच, तार काई बारकीस पान टपरी छ। मार बारकीस पान टपरी छ। हा, ओम काई पुडी रच, एकांदी पुडा पुडी। कुरकुऱ्या गिरकुऱ्या रे वार मार पान पटी। चार दी कट्टा बिडी। कोनी वसी छेचा बापू। 5-10 तोटा, दी चार गाय छाबे, एकांदी डबीर काढी बस, आतराच। देखनी। हा। करण, तो प्रार्थना करू छु। अरे, हा। तो वंदन करू छु। वा, वा। तू आजो। आजो, आजो। ये मार बारकीस गाडीन पार लगाजो। शाबास। आजी काई केरच? काई रे? माया जाळेरो बापू मोटो बंधन, बापू मोटो बंधन। माया भवानी जादूरी डाकळ, जादूरी डाकळ। भाई वा, भाई बोल। ए, लोटले जो झोके झोके धीर सेवा रे भाया। पोवरा बा छोटे केनारे सेवा रे भाया। आवले जो चावले। हो, हो। काय हो गो बापू? हा। तमेन काय बाटी जास्त हे की काय? जरा जरा तो खादेचा रे। मत रे। रिसा जायनी बापू। हे समजले होय। कांताबाई शिवलाल चव्हाण, सामंत दादा, वडांगळी। ये पर 500 रुपया लक मेलो छन, 11 रुपया दे दे रोज। हा, 500 केदनी हाती तू। इंदु सामती रिसा जायनी बापू। रिसाईनी। आजी काय करू? इंदु सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। इंदु साथोसाथ एक आस के देवाल तेनी। हा, बाबू बाबूराव राठोड इंदु सामती 51 रुपया, राहणार पेडगाव। उमेश पांडुरंग राठोड, कारभारी इंदु सामती 51 रुपया। तुषार उल्हास आडे इंदु सामती 21 रुपया। सतीश प्रवीण राठोड, सवना इंदु सामती 11 रुपया। नेमीचंद रंगलाल जाधव इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। श्रीरंग चव्हाण, टाकळगव्हाण तांडा इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। विजय विष्णू आडे इंदु सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। बा, एवढी देखो। म एक तोन वात केऊ छु। वा, वा। तोन एक वात केऊ छु। हाव रे। एक गामे नाम छ पेडगाव। पेडगाव, पेडगाव। काईच? पेडगाव। पेडगाव गाम असो छ। हाव रे। की एक गामे पिसार कमी छे। कमी छेनी। 20 रुपया छटाकेरो पेडा छ। देखनी। हाव रे। ये गामे माई। बापून पेडा आवडेनी काय को? पेडगाव आवडेनी काय को बापू? हा, हा, पेडा, पेडा। हाव। हा। काईच? काय रे? पेडगाव छ। पेडगाव छ। ये माहिती एक पेडा अलग काढ नाको। हाव। आणि एक गाम अलग काढ नाको। वा रे वा। पेडा म्हणजे मिठो दाग। हाव। ही मिठो दाग तांडो छ। तांडो गोकुळे सरीको छ। हाव नी। वा रे वा वा। कारण एक गामे पिसार कमी छे। छेनी, छेनी रे। पण म अतराच केवाळो छु। काई? की जन्मेन आयचा। आयचा, आयचा। पोरान जायरो। जायरो। उमरीन जायरो। हावनी, मावरेन जायरो। काहीतरी काशी तीर्थ करन आयरो। आयरो, आयरो। करन भजन काय केवच? काय रे? आणू जन्मेना बापू, जावो पोरान रे। शाबास। आणू जन्मेना बापू, जावो पोरान रे, पोरान रे। भायाना धोकेना, रामाना धोकेना, भायाना धोकेना, रामाना धोकेना, भायाना धोकेना, रामाना धोकेना। शाबास रे। भायान धोकेना, राम रायान धोकेना। हा, जाणू बापू, रामरायान धोकेन जाणू रे। हव, एकनाच मळच बार बार छेच रे कुणाल। काही? सात जलम छ कच। सात। एके जलमेम शिबियेन आवच कच। एके जलमेम बळदेर जलमेम आवच कच। एकांदी काही मांजर डुकरा असे जलमेम आवच करन कच भा। हा। केने मालम छ? हाव रे। आहा, हो। आपणो काई छ, आये जको ई जात्रा ठीक छ भा। हा। हेल। ए भायान धोकेन, रामरायान धोकेन रे। काई रे? हा। हा। फटकन लेल। कांताबाई शिवलाल चव्हाण, सामंत दादा, कोटांगळी, इथं समती 11 रुपया सप्रेम, धन्यवाद। वोर पिसा फट, तांडेवाळे कमीला हात्या वोर आंगाडील। हा। हा। काय के लागो? हा। जगे माई मोठो बापूर लागो ध्वजा। शाबास। ओरे नामेरो गोजाय हा बुवादा। हाव रे, हाव। देखनी? हा, हा। पेनारो साज कसो येतो? शाबास, कसो रे? पेराव कसो येतो? कसो रे? एक याडी। हा, ई याडीरो पेराव। पेनारो पेराव दे। हाय, आपणो खानदानी गोरमाटीरो पेराव। खानदानी गोरमाटीचा? अरे वा। देखो पेराव। हा, हा, वा। हा। हा, वरी। पण याडी आपणे माईती छोडन चली गी, जेन 15 दिन वेगे। वेगे, वेगे रे पिला। अरे, हा? याडी एक आस वा। वस्तू छ। वा। याडी। हा, हा। ये याडी सारू एक कवी गीत लखन जामेलो छ। अरे वा, वा, वा। एक ओळी लखन जामेलो छ। जामेलो, जामेलो। ये याडी सारू। हावनी, हावनी, बरोबर छनी। काय केला बोलतो? हा, हा, बरे। आई माझी मायेचा गर। दिला तिने जीवनाला आकार। मायेचा सागर। आहा। हा। वा। आहा। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार। तडपत्या उन्हात अन रगरगत्या रानात, आई राहिलीस ग माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा दिला तिने. हो, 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 हो. काय केला गो? आई माझी मायेचा सागर. अरे। दिला तिने जीवनाला आकार. शाबास। ऊ तार जीवनेन आकार दिनी छ। हा, हा। ऊच याडी। हाव रे, ऊ खरी याडी। ऊच? ऊच याडी, जन्मदाता याडी, जन्म देवाळ याडी, दुनिया दकळेवाळ याडी। करण? हा। ये भजनेबद्दल हा। पांडुरंग प्रताप आडे इसामती 51 रुपया, प्रधान लालसिंग चव्हाण इसामती 21 रुपया, इंदू सातोसात झाजू राठोड, काय जी? मांजर जवळा, मांजर जवळा। हा, मांजर जवळा। इसामती 31 रुपया, सुनीता प्रकाश राठोड इसामती 31 रुपया, किसन राठोड शिरपुटी, शिरपुटी इसामती 21 रुपया, प्रकाश पवार भटसावंगी तांडा इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। शाबास। कारण, हा, म अतराच केवाळो छु। हाव रे, हाव, क बापू। काय केवाळो छु? क, काय केची? देख नी। हा, हा। याडी बाप का लागच कडी। वा, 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 वा। याडी, हा, बाप का लागच कडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। हा, हा। बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी। याडी बाप का लागच कडी। याडी बाप का लागच कडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। अरे भाई। खरे देव बाप याडी। आ, हो। नवमीना नव दन पेटेम घाली, नाडी नाडीन तारे तेल लगाडी। नाडी नाडीन तारे, हा, तेल लगाडी। अरे भाई। नाडीन तारे तेल लगाडी। शुद्ध शुद्ध बळाई तारी कुडी। शुद्ध बळाई तारी कुडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी। हो, हो, हो। कोई कोई विचार करच बा। हा। कोई कोई काय विचार करच? का रे? महाराज लोक जावच। हव। आणि केदच की याडी बाप होशेरच। वा। याडी बापेर सेवा करो। हाव रे, हाव। पण कनाई पण नाम म्हणजे याडीरच लेवा। याडीरच लेवच। हाय ना, कोई कोई विचार करच। वो केते आपणेनच केवच महाराज लोकन ये भार भार फरच। हाव नी। हाव। आपणेनच केवच। हाव नी। पण बाप पण वसो जाच। हाव रे। बाप कसो रच? कसो? देख नी। देख ना। खांदे प वटायो बाप, दुनिया वतायो, पकड आंगळी तोन चालेरो शिकायो। पकड आंगळी तोन चालेरो शिकायो। पकड आंगळी तोन चालेरो शिकायो। याडी बापेरी ममता वाडी। याडी बापेरी ममता वाडी नायक बापू। अरे देवा। याडी नायक बापू। ए। बाप याडी नायक बापू। अरे देवा बाप याडी। हो, हो, हो। कोई कोई याडी हानू किये। काई रे? कोई कोई किये। हा। मार बलवान बेटा। मारो बलवान बेटा। मार लाडेरो बेटा। मारो चोड़ो चट बेटा। मार मोटी मोटी मुछे वाळो बेटा। मारो लांबो लच बेटा। याडी। हा। तोन काई केर छ? हावनी। तारो बेटा बलवान रे। तारो बेटा कवडाई मोटो रे। तारो बेटा झगला वाळो रे। शाबास रे। बोडी घरेम आवगी। आवगी। एक वात केजू काय तमेन? काही रे? तार बेटा कतराय भारी रे त। हावनी, हावनी। पण ओर टेरिंग जको ओर जणी र हातेम रच। हाव रे बापू। जू कलाय जू कलू लागच। तर डर कलच कुळकडी कुण वच जूज नव जावस। हावनी। हा। कु काय देखनी। काय रे? चार पाच बेटा रेन कसी आई घडी, वळालाई बोडी जाना वेगी ताडा तोडी। तोडी, वळालाई बोडी जाना वेगी ताडा तोडी। वळालाई बोडी जाना वेगी ताडा तोडी। कवी कुणाल गावच लडी। वा। कवी कुणाल गावच लडी नायक बापू। खरे देवा। हा। याडी नायक बापू। खरे देवा बापू। याडी नायक। राजेश चंदन सिंग ठाकूर, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। पंजाब हरी राठोड, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। दिलीप बळीराम जाधव, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। शिवाजी रामचंद्र आडे, भटसावंगी तांडा, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट। इंदु साथोसाथ नामदेव हरसिंग राठोड, पंचायत समिती उपसभापती, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। शाबास। काय केला गो? काय रे? चार पाच बेटारेन कशी आई घडी? हा, हा। कशी आई घडी देखनी। देखनी कशी आई घडी जको। वर छिचार चार पाच रेद। हव। पण बोडी घरेम आवगी। हेल ताडातोडी करे शिवाय रेनी। बोडी घरेम आवगी। हा, हा। तो ससरो एवढी धास जावच। हव रे। आणि सासू एवढी धास जावच। शाबास। कारण म अतराच के दूचू। काय रे? देखनी। हा। ए लाखेरो बाप मार धबाडी री याडी ए, की माता माळा एक वाडी रा। ए लाखेरो बाप मार धबाडी री याडी ए। ए लाखेरो बाप मार धबाडी री याडी ए। ओ लाखेरो बाप मार दमडी री याडी ए। किंमत मळाय कवडी। मन किंमत मळाय कवडी। शाबास। देखनी। हो। मन किंमत मळाय कवडी। हाव। मार बाप लाखेरो रेद। लाखेरो रेद तार बाप। मार याडी दमडी रेद। हाव, पण किंमत कवडी छ। पण किंमत कवडी छ। हे। देखनी। किमतेन जोड छे। शंकर रामचंद्र चव्हाण, शांतीलाल शंकर चव्हाण, महाराष्ट्र पोलीस, सुनील देवराव चव्हाण, इंदु सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा। इंदु साथोसाथ काय जी? कांतीलाल हरसिंग राठोड, सौभाग्यवती सरस्वतीबाई कांतीलाल राठोड, नितेश कांतीलाल राठोड, संकेत कांतीलाल राठोड, अग्निशामक दल मुंबई, इंदु सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, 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 वा। लाखेरो बाप मार दमडी री याडी ए। किंमत मळाय कवडी। ए 9 मिना 9 दन पेटेमा वगाई। नाडी नाडीन तारी तेल लगाई। ए बारक्या पाळेरी मारा घाई वेती गोडी ए। ए लाखेरो बाप मारा दमडी री याडी ए। ए साबण लगाई याडी अंतर तेल। घस घसन काढी मारो मेल। हा, हा। नानक्याती मोटो मार याडी बळाई ए। ए लाखेरो बाप मार दमडी री याडी ए। ओ। काय केला गो? हा। साबण लगाई याडी अंतर तेल। शाबास। घस घसन काढिये मारो मेल। आहा। उच याडी। अरे वा। घस घसन हांगोळी करायवाळ याडीस। ऊ याडीच याडी। नानक्याती मोटो करेवाळ याडीस। हावनी, हावनी। उच। हा। याडी। हेल। पण बाप बी वसोच छनी। छनी, छनी रे। कु काई? देख रे। ए धीवो वेना याडी वादावो। आहा, समाई नाही मारो बाप तपास। हो, हो, हो। इलाज किदो। डोरेर कणदोरी, झांझेर कणदोरी तुटगी। कणदोरी तुटगी डायरेक्ट यार। देखनी। हा, हा। काय केला गो? काय रे? दियो येन याडी वजाळो दच। शाबास। समय नाही मारो बाप तपच। तपच, तपच रे। हा। हाव ने। हा, पण वरसारू कलम लगावं लागच बा। हाव रे। वरसारू? कलम आच लगावं लागच। कलम आच लगावं लागच। शाबास। आपण कलम तो आसमान लगारेचा। हा, हा। आपण मिठे आंबार कलम लगारेचा। हाव रे, हाव रे। पण वत काटाळी बंबोडी झाड हुक जारोच। हाव वडा। कतरी मिस्टेक छ। कतरी छ र। देखनी? हे? आपण आसमान कलम लगा नाकरेचा। हाव। पण पाणी कोनी घाल रे। कोनी घाल रे, झाड। पण पाणी घालो। हे झाड। मिठो दाक आंबा दस्त मेन। हावनी। पण वरसारू कलम लगावं लागच। आज कलम लगावं लागच। देखनी? हाव। ए कलम लगाओ भागे भारत। फळ खायेन छेंडी बेसेन र। रमेन तार कुळेन र। बेटान तार बोडीन र। नातीन तार पोतेन। ये भजनेबद्दल कांताबाई शिवलाल चव्हाण, वडांगळी, इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। इंदू साथोसाथ नामदेव शिवलाल राठोड, इसापूर तांडा, इंदू सामती 21 रुपया। देवराव हरसिंग राठोड, इसापूर तांडा, इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट। लारती रेगेच काई? देखनी। देखनी। वा। काई केलागो? हा। कलम लगाव बागेम। अरे वा। फळ खायेन छेंडी बेसेना। बेसेना। तमेन तार कुळेना। शाबास। बेटान तार बोडीना। हा, हा। नातीन तार पोतेना। अरे वा। अरे कीड लगाम झाडेना। खुटे कोनी चार सात पिढीना। ओर सारू कलम लगावण लागच। हावनी, आज कलम लगावण लागच रे। सेवा भाया अतरा आसानीती कोनी ह्यो। आहा। याडियो। ए याडियो। सेवा भाया अतरा आसानीती कोनी ह्यो। कमी कष्ट लागे कोनी सोन। घणेला भोगून लागेच। हावनी। देखनी। देख रा। भीमा नायकेन 11 वरस। वा वा। छिचाबर कोनी हे। आहा। 12 वरस। अरे वा वा वा। छिचाबर कोनी हे। कोनी रे। जन देखनी। हा। भीमा नायक जकोल जंगलेम तप करन चलेगो। चलेगो, चलेगो। जन धर्मणी याडी घर जप कीदी। शाबास। जन सेवा भाया जन्मेन आयच। आयो, आयो, आयो। आणि आजकालेरी याडी। हा, हा। काय गो बापू? हा। याडी आहे। चमका मत रे बापू म्हणा। हे गो। चमकाई नी रे, चमक मत तू। हाव। हा। ठीक छ। हावनी। अतरा लेले दोन। लेलू का? हा। टाइम है गो। ठीक छ। आज होनी दयाळू भजनेमा, आज होनी मारो। दुखे सुखेरी गोरुरी तू खबर देला रे। आरती हमारी नमाजी तारी रे हो। आजो रे मारो भाया। जय सेवालाल, जय सेवालाल। हेलो।